इहाँ तो अतका झन बैठ के कथा श्रवण करत हव, पुनः नमन करत हव मैं। कैलाश पर्वत में भगवान शंकर कथा कहाथे, पार्वती सुनत हे। इहाँ तुमन आगू में बैठे हव, माता राम बाजू में बैठे रहिसे। हो गे? ठक ठक ले दुए झन। याज्ञवल्क्य भरद्वाज, काग भुसुंडी गरुड़ जी। आधा रात के सिंगवेरपुर के जंगल में कथा होय, लक्ष्मण कथा कहे, निषाद राज गुह सुने, दुए झन हे। नवधा भक्ति सुनाय भगवान राम, सौरी सुने। अशोक वन में कथा किस हनुमान जी हे, त माता सीता सुने। विभीषण के भवन में कथा किस त भक्त विभीषण सुने। दुए झन मत कथा होय सियान। काग भुसुंडी गरुड़ प्रति याज्ञवल्क्य भरद्वाज रामा। काग भुसुंडी गरुड़ प्रति याज्ञवल्क्य भरद्वाज रामा। काग भुसुंडी गरुड़ प्रति याज्ञवल्क्य भरद्वाज। काग भुसुंडी गरुड़ प्रति याज्ञवल्क्य भरद्वाज। महादेव गिरिजा प्रति तुलसी संत समाज। महादेव गिरिजा प्रति तुलसी संत समाज। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जय। अउ कथा नइ सुनिस, माता सती ह नइ सुनिस, तेकर सेती ओ कथा होवत हे तेन जगह म ओकर उल्लेख नइ होय। मात्र भगवान शंकर के उल्लेख होय, जेकर नाम ल उल्लेख करना जरूरी समझिस तुलसीदास जी, ओकरे नाम ल उल्लेख करे। राम कथा मुनिबर जब बखानी। भांचा महावीर आ कहाथे, अरे वो लोग कहि देबे न भाई, काबर महूं ल कहिथे, "बहुत पैसा हे तोर करा, बहुत पैसा हे, बहुत, रामायण में बहुत पैसा हे," अइसे कहिथे रे। बहुत पैसा हे त मैं कहिथंव, "रामायण गाय करना जी।" मैं गावत हंव अउ पावत हंव, तेने भर तोला दिखत हे, अउ कतका बेर खावत हंव तेन ह नइ दिखत हे। नइ दिखत हे। ठीक हे, 50 किलोमीटर ले सफर करके टोना टाना हे, नहाए हंव अउ नहाए हंव तुरंत, नहाए के बाद अगरबत्ती घुमा के फिर 90 किलोमीटर फेर एती मोटरसाइकिल चलावत आए हंव। खाना खा ले भैया, कि परदेसी में के नहीं खाऊंगा, नींद पड़ जाही। नींद उठे के बाद खाबो, घर के बात हे। हल्का फुल्का ले लाते, हल्का फुल्का एक आध गिलास पानी के थेगा, मिक्सचर बिस्कुट खा लेथन, बस इसी आया। सज्जनों, बहुत पैसा हे, बहुत पैसा हे, बहुत पैसा हे। त एक झन कथे, महूं कथा कहे के शुरू करहूं अइसे। हो लगे कि एकदम इहों होले अंदर बंदन चंदन, हाँ, अम्मर झम्मर पीतम्बर पागा, चंदन लगाए महाराज अस का गा, अइसे पूछइया मन पूछिन। एला मैं अपन महतारी के मुंह ले सुने रहेंव बचपन में, एक लाइन, अम्मर झम्मर पीतम्बर पागा, ओतके बोले रिहिस ओ। अउ कथा, जब कथा कहे ल धरे ना, त एक लाइन ला मैं जोड़ देंव तहाँ ले। अम्मर झम्मर पीतम्बर पागा, चंदन लगाए महाराज अस का गा, ओला पूछ दिस, हाँ, पाँव परस महाराज, जय हो, खुश रहो, मस्त रहो, खाते पीते जीते रहो, राम रस पीते रहो। अतेक लंबा बड़ अकन आशीर्वाद देथे महाराज, अइसे कहाथे। पाँव परइया हे, अब्बड़ लंबा आशीर्वाद देथे। नहीं, का हे ना बाबू, अब अतेकन म एको ठन तोला मिलही चे। एके ठन देते ना, तो हो सकथे वो ह फेल खा जाती। अतेकन में कोई न कोई एक ठन तोला मिलही चे, फरक नहीं पड़े। तो कथा तो कहिथे महाराज, वाह, कथा, हम तो कथा ही कहने वाले हैं। अइसे कहिस गा, वो छत्तीसगढ़ी में गोठियावत हे, हिंदी झाड़त हे। हम कथा ही कहते हैं और कथा कहने के लिए हम निकले हैं। त तो आज हमारे यहाँ सुना देते कहाँ गुरुदेव? वो बिल्कुल, बिल्कुल अच्छी बात है, हम बहुत खुश हुए। दो चार और अपने बारे में होने वाले को, है ना, बता देना। गांव वालों को बता दो, क्या है, बस एक तखत रखना पड़ेगा बाजवट और एक चांदनी और एक माइक में हो जाएगा, हम सुना देंगे, हमको क्या तकलीफ है, व्यवस्था हो जाएगा, तो तैयारी कर लो। अउ जनम कथा नहीं करिस का, चढ़ोती में ओकर ध्यान हरिस हे ना। हाँ, अब्बड़ चढ़थे अइसे, अब्बड़ चढ़थे। अब वो कथा शुरू होइस गा, मंच उंच सब तैयार कर डरिन। अब ये टेंट के कतेक टाइम लागथे? एके दिन में कतको टेंट लग जाथे, नहीं लग जाथे? हैं? पहिली कोड़े खने लागे, एक झन खनय त एक झन माटी ले रहे, एक झन तन बांस लावे, वो गड़ियावे, धरे रहो, सो धरा दे। माटी ल झपावे, तेकर बाद हाँसय। कोनो देखय ते मन हाँसय, कोनो गर्दन पावे ते मन खांसय, अइसे। ये सब तमाशा रहिस हे, अब ओसना नहीं, सीधा टेंट वाले बात है। ठीक है, तो प्यारे सज्जनों, माताओं एवं बहनों और छोटे छोटे नन्हे मुन्ने बाल गोपालों, भगवान की कथा का हमारे जीवन में क्या उपयोगिता है, भगवान की कथा का क्या महत्ता है, उसके चरित्र के बारे में, लीला के बारे में, महिमा के बारे में, गुणगान के बारे में आप लोग कुछ जानते हैं? अइसे कहात हो वक्ता, आप लोग कुछ जानते हैं? नहीं जानन महाराज, अइसे किहिस गा। वो मन सुरता मन हे, नहीं जानन महाराज। अच्छी बात है, लेकिन कुछ खेद के साथ भी कहना पड़ रहा है, जब आप लोग जानते ही नहीं है, सुनाने से क्या मतलब? आप लोग समझते ही नहीं है, तो समझाने का क्या मतलब? आज की कथा यहीं पे समाप्त होती है, वाणी को विराम देते हैं। गांव वाले मन के उठ के रेंग दिस तहन अपन देवनास म गा। विश्राम कक्ष म हो महाराज हे। गांव वाले मन कथे, "नहीं, बनेच पहुंचे हुए भैया, बनेच पहुंचे हुए, एक लाइन में पूरा सबके बोलती बंद कर दीजो।" तो कोनो कोनो श्रोता मन कथे, "नहीं समझन काबर केहू तुमन जी, नहीं समझन, अइसे नहीं कहना रहिस तुमन ला, समझन कहना रहिस।" उही ल केहे बर केहे बांचा। नहीं भाई, एक दिन और हाथ पांव जोर के राघव महाराज बिहान बर काली बुधवार के। रज्जेश कन सब कोनो गिन तोर हाथ पांव जोरत हन गुरुदेव, कइसे? आप पहुंचे हुए महात्मा हो, आपके शब्द से हम अंदाज लगा रहे हैं। एक एक शब्द में सबकी बोलती बंद कर दे। कल अउ सुना देते हो। ठीक है, ठीक है, हमें कोई तकलीफ नहीं, हम तो कथा कहने वाले ही हैं। लमई जो होगा। और दूसरे दिन फिर, हाँ, तो भक्तिमयी, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी माताओं और हमारे प्रबुद्ध जनों, बुद्धिजीवियों, समस्त बुद्धिमान, गुणवान, अइसे लमई जो है। तो राम कथा जो कल जो विषय में दिया था आप लोगों को, उसी विषय से ही आज फिर शुरू कर रहा हूं मैं। राम की कथा का हमारे जीवन में क्या उपयोगिता है, समझते हैं आप लोग? तो वो तो सुनता बंधा गे रिहिस गांव भर के का। हाँ, समझथन कहिबो कहिके। पहिली दिन नहीं समझन कहि दे रिहिस हे, दूसरे दिन, हाँ, हाँ, समझथन महाराज, अइसे कहि दिस गा। हाँ, समझथन महाराज। महाराज कहते, ये अत्यंत खुशी की बात है। जब आप लोग समझते ही हैं ऑलरेडी, तो आप लोगों को समझाने की कोई आवश्यकता नहीं है। आप लोग समझते हैं तो समझाने की आवश्यकता नहीं है। आज की कथा यहीं पे समाप्त करते हैं। चढ़ोती के रूप में जो भी चढ़ाना हो चढ़ा सकते हैं। गांव वाले मन परेशान हो गे का पछनी आगे मन। ये तो 2 दिन की कथा इसने निकल गे रे। एको ठन हमर कोई प्रसंग नहीं सुने। फेर गांव के मन मीटिंग बइठिन गा, पहिली नहीं समझन केहेन तेनो कट गे, समझन केहेन तेनो कट गे। तीसरे दिन कइसे करबो? फेर हाथ पांव जोर के राखबो महाराज ला। त माताराम, तुमन एक काम करहू, तुमन ल पूछही हो, तुमन कथा ल समझथो धन नहीं कहिके, त तुमन नहीं समझन केहू, हैं? गांव के जतका माताराम मन लिस, तेमन ल बताइस, तुमन चुकता ए डहर बइठहू, डेरी हाथ डहर। नहीं जानन किधर। हाँ। तुमन नहीं समझन केहू, अउ हमन जतका बाबू पीला जी बइठबो, तुमन समझथन कहिबो, तब फंसही हो। तब राजी हो। अउ तीसरे दिन फेर ताले, हाँ, तो भक्तिमयी, ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी माताओं, आप सबको मेरा सादर नमन, हृदय से स्वीकार करेंगे, आशीर्वाद भी प्रदान करेंगे। तो जो विषय 2 दिन से चल रहा था, उसी विषय में फिर आते हैं। तो राम कथा का हमारे जीवन में क्या विशेषता है, क्या उपयोगिता है, लीला चरित्र कैसी है भगवान राम की, आप लोग समझते हैं? नहीं समझन गुरु महाराज, ऐसे गीत सुनता बंधाय रहिथे तेन हिसाब से। हाँ, नहीं समझन महाराज, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चिंता करने की कोई आवश्यकता नहीं है, कृपया शांत बैठे रहें। तो माता, जितनी भी माता यहाँ बैठी हैं, वो नहीं समझती। अच्छा, आप लोगों से निवेदन कर रहे हैं हम, प्रबुद्ध जनों से, आप लोग समझते नहीं हैं हमारे जीवन में क्या विशेषता है। हाँ, समझथन महाराज, जैसे कहि दिस गा, ओमन समझथन कहि दिस, सुनता बंधाय रहिथे तेन हिसाब से समझथन महाराज। तब फिर वो महाराज कहिस, ये और बहुत अच्छी बात है, आप लोग नहीं समझती, भैया लोग समझते हैं। तो जब आप लोग समझते हैं तो इन लोगों को समझा देना। जितने भी बैठे हैं, जो समझते हैं, जो नहीं समझते उनको समझा देना। आज की कथा यहीं पे समाप्त। ओकर दिमाग में बैठ गे भांचा के। लखन सिया रामचंद्र की जय। बहुत अध्ययन करे लगथे, मनन करे लगथे। एकरे बर ने भांचा के तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल सप्रेम है समर्पित। लखन सिया रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जम्मो सतसंगी, ये तुंहर बर गावत हंव। जम्मो सतसंगी अर्जी ला झोंको मोर, धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुंहर होही सोर, तुंहर होही सोर, सुधार होही मोर, सुधार होही मोर। जम्मो सतसंगी अर्जी ला झोंको मोर, धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुंहर होही सोर, तुंहर होही सोर, सुधार होही मोर, सुधार होही मोर। हो, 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 हो। तुंहर मन के आगू भगवान झुक जथे। तुंहर मन के आगू भगवान झुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बोली भाखा अधरे अधर मा रुक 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 जथे। डरे डर म कारी पसीना छूट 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 जथे। थोर बहुत टूटी तो होएच कस रहिथे। कर देहु क्षमा के मंदिर, तुमन ला सब कहिथे। विश्वास हे जरूर, विश्वास हे जरूर, विश्वास हे जरूर, विश्वास हे जरूर। धन मोर तकदीर ये तन ला पाए हौं। धन मोर तकदीर ये तन ला पाए हौं। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हौं। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हौं। लड़त रहिस भाग जेन सत्संग मा आए हौं। लड़त रहिस भाग जेन सत्संग मा आए हौं। लड़त रहिस भाग जेन सत्संग मा आए हौं। लड़त रहिस भाग जेन सत्संग मा आए। अनमोल रतन रबकाए हंव। राम नाम अनमोल रतन रबकाए हंव। राम नाम अनमोल रतन रबकाए हंव। राम नाम अनमोल रतन रबकाए हंव। राम के दुआरी देवारी होली हे। कोठी डोली ककरो ओन्ना ना खाली झोली हे। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। भंडार हे भरपूर। जम्मो सतसंगी अर्जी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सज्जनों, रामचरित मानस ए नामा, सुनत श्रवण पाइय विश्रामा। त कथा जेन ह नइ सुने, आखिरी सारांश मंथन करके सियान मन निकाले हे। सती माता कथा नइ सुनिस, सीता माता कथा सुनिस। त नइ सुनिस तेन ह बर गे, अउ कथा सुनिस तेन ह उबर गे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। देख, शब्द एक ठन ह तीन हे, एक ठन ह चार अक्षर हे। हो गे? एक झन ह बर गे, एक झन ह उबर गे। उबर गे। अउ तब सियान मन किहिन गा कि जेन सुनथे तेकर बनथे, अउ नइ सुने तेकर त बिगड़थे। खतम बात, उत्तर इही हे। सुनथे तेकर बनथे, तहीं सुन ले न बेटा, तहीं सुन ले। देख लो, चिल्लावत हे, चिल्लावन दे ना, कतेक बेर ले चिल्लाही, मुंह पिराही तहाँ चुप हो जाही। तहीं सुन ले बेटा, सुनथे तेकर बनथे। उही शब्द ल मैं बोलथंव। माता सती कथा नइ सुनिस, तेकर सेती भर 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 बर गे। कहाँ बर गे? कैलाश पर्वत म 87,000 साल ले बरे हे, अउ मइके म गिस त योग अग्नि म बरे हे, एके पइत बरे हे। 87,000 साल ले भगवान शंकर समाधि लगा लिस, अउ माता राम ह मइके म जाके आगी लगा लिस। हे हरे सज्जनों, तो कथा कहइया ल नहीं देखना चाहिए, वो कथा कोन ढंग से कहिथे, तेन ल देखना चाहिए। राम कथा मुनिबर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी। शुरू में दू अक्षर लिखा हे, शंभु गए, दूसरी में तीन अक्षर लिखा हे, सुनी महेश, अउ तीसरी में चार अक्षर लिखा हे। ये बढ़ते क्रम में हे भगवान शंकर। काबर बढ़ते क्रम में? कथा सुने हे, हाँ, तो बढ़ोतरी होही। अउ बढ़ोतरी का होही? चढ़ोतरी होही। सीधी सी बात हे का? हो गे? माने भगवान शंकर ह चढ़ोतरी चढ़ाए हे, कुंभज ऋषि ल दे हे। काबर दे हे? तो कथा वो कुंभज ऋषि के हे, अउ सुने बर गे हे, तो सुने बर गे तेने मन तो चढ़ाथे। लखन श्री रामचंद्र की जय। तो भगवान राम के चरण कमल के भक्ति रूपी अनमोल चीज ल भक्ति के चढ़ोतरी के रूप में भगवान शंकर कुंभज ऋषि ल प्रदान करे। ठीक हे। ऋषि पूछी हरि भगति सुहाई, कही शंभु अधिकारी पाई। इही चौपाई उमेर के। चार दिन ले माता सती कथा नहीं सुनिस गा। मैं तो कथंव सज्जनों, गायन अच्छा नहीं लगही तो वादन अच्छा हो सकथे, वादन अच्छा नहीं रही तो गायन अच्छा हो सकथे, गायन वादन भी कमजोर रही तो कलाकार के प्रवचन अच्छा हो सकथे। तीनों विधा जीरो पॉइंट म नहीं रहे सियान। हर कलाकार में कहीं न कहीं विशेषता रहिथे अउ तब वो कलाकार कलाकारी करथे। अउ ये में नहीं 50 साल हे, 50 साल होगे मोला वो रामायण गावत। लखन श्री रामचंद्र की जय। जय। 10 साल की उम्र ले गावत हंव, 60 साल पूरा होगे। अउ संगीत के बारे में दुनिया बोलथे, संगीत चरदिनिया हे, वो जेकर बर हे, तेकर बर हे। अभी चरदिनिया शब्द भी मोर ऊपर लागू नइ होय, काबर मोला पक्का विश्वास हे कि जा पर कृपा राम के होई अउ ता पर कृपा करे सब कोई। अउ अतकेच म बजावत गावत हों गा, तबला पेटी हे, हाथ गोड़ भर धर के आए, नहीं ले फोन करे परदेसी ले। हाँ, जइसना मिलही, अउ जेन सुर म बाजथे, तेने सुर म गाथंव मैं। एके ठन रीड बाजथे, तेने म गा देथंव, अइसे कहिके। लखन सिया रामचंद्र की जय। मैं इहाँ एक तो खुदे धर के नहीं आया हूँ, अब इहाँ आए के बाद कहूँ छांटत नहीं, ये नहीं चलेगा, कोई दूसरा लाओ। तो ओसना आदत नहीं हे मोर, काबर मोर पिताजी गुरु हे, अउ मोर पिताजी बताए हे, जइसे देखे तइसे तापे। तापे। समय के अनुसार चलना चाहिए। जे समय के सम्मान करथे, दुनिया ओकर सम्मान करने वाला के सम्मान करथे। तबला तोर हिसाब से नहीं बजा सकत हे, त तैं ओकरे हिसाब से गा देबे, अइसे कहे। एमन तो खैर हर समय से घूमते रहिथे संग में, है ना? अरे कहूँ अकेला कहीं आने काम बर आए हों, अउ देख दीजिए गांव में, यार भैया आए हे, एक आध भजन गवाओ भाई, तो कोनो दूसरा तबला ल बिठाही, तो समझही तबला बजाही, अउ नहीं समझही तो आने बाजही, नहीं बाजही। तो जइसे वो बजाही तइसने गा देबे, अइसे कहे गा बाबूजी हे। लखन सिया रामचंद्र की जय। तो संगीत चरदिनिया हे, जेकर बर हे, तेकर बर हे। अउ अतकेच म गावत बजावत हे, सब तबला पेटी मंजीरा, बिजली म, हैं? हाँ, काय कथे? धनिया हे न जीरा, तबला पेटी मजीरा। अउ एला बइठाने, चल, पांच झन मोर शुभ अंक कहिके। हैं? नहीं ते मेर खड़िया लागथे गा। अउ वइसे भी इतिहास में परदेसी रहिथे, जे बताए नहीं, ओकर बिना धुरा लगबे नहीं करे। लखन सिया रामचंद्र की जय। ठीक हे, पांच के आंकड़ा मोर बर बहुत शुभ हे, काबर पांच झन बइठे छन, अउ पांच को कभी, हाँ, आंच नहीं, अउ जेन पांच पाही, जेन आंच पाही, तेन ह गिन के पांच खाही। पांच खाही। लखन सिया रामचंद्र की जय। पांच झन लइका मन ल बइठार के भोजन खिला देबे, 10 गाथा के दिन बोलथे सियान मन। पांच झन लइका ल बइठार के भोजन करा देबे। काबर पांच में पांच पंच कहलाथे, अउ पांच पंच के मुंह ले कोन बोलथे? परमेश्वर बोलथे। ठीक हे, अउ पांच में पंचमुखी भगवान शंकर हे, पंचमुखी हनुमान जी हे, अउ पांचवा नंबर में सुंदर कांड हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। पांच में पांडव हे, पांच में पंचाली हे, पांच में पंचमेवा हे, पांच में पंचरतन हे, अउ पांच में पंचामृत हे। नहीं हे पंचामृत का? हाँ, पांच में पंचामृत हे। सज्जनों, अउ जहां भी देखबे पांच में, तो पांच तत्व के दुनिया हे अउ पांच तत्व के शरीर हे, तो शरीर घलो सुंदर माने गे हे, तोर हीरा जइसे काया। होगे, मरे के बाद भले ओती माटी हो जाथे गा। आओ, लेगो, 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 लेगो। तो पांच रतन के, पांच तत्व के काया सुंदर हे, पांच तत्व के दुनिया सुंदर हे। नाम है तेरा तारनहारा, कब तेरा दर्शन होगा। तेरी बगिया इतनी सुंदर, तू कितना सुंदर होगा, तू कितना सुंदर होगा। नाम है तेरा पालनहारा, नाम है तेरा पालनहारा, कब तेरा दर्शन होगा। तेरी रचना इतनी सुंदर, तू कितना सुंदर होगा, तू कितना सुंदर होगा। नाम है तेरा पालनहारा, नाम है तेरा पालनहारा, कब तेरा दर्शन होगा। तेरी बगिया इतनी सुंदर, तू कितना सुंदर होगा, तू कितना सुंदर होगा। नाम है तेरा पालनहारा, नाम है तेरा पालनहारा, कब तेरा दर्शन होगा। तेरी रचना इतनी सुंदर, तू से बोल लखन श्री रामचंद्र की जय। मोर बाजा हा, एमे इलेक्ट्रिक, बैटरिक, बैटरा, नहीं लागे। स्टेबलाइजर, इन्वर्टर, कहीं नहीं लागे। ए कोयला में बाजथे। चाय पी के बैठे हे नहीं, ये झटका नहीं मारे ओकरे सेती गा। ये अंजोर में घलो बाजथे, अंधियार में घलो बाजथे, कोनो मेर बजा ले। लखन श्री रामचंद्र की जय। काबर ये बात दिमाग में मोर बैठ गे कि रामचरित मानस संगीत प्रधान नो हो गे। आज तो माता सती ह 87 हजार साल ले पश्चाताप के अग्नि में जले। अच्छा, उहों जब समाधि ल जागिस भगवान शंकर ह, तो समाधि ल जागिस ना, त राम कथा केहे, लगे कहन हरि कथा रसाला, दक्ष प्रजेश भये तेहि काला। जब प्रजापति मन के अध्यक्ष बना दिस, कोन ला? माता सती के पिता श्री दक्ष ला। अउ दक्ष माने योग्य होथे, दक्ष माने कुशल होथे, दक्ष माने बुद्धिमान होथे, दक्ष माने ये लायक होथे, अउ दक्ष माने घमंडी घलो होथे। पेपर में देखथन ना, कन्या चाहिए, वधू चाहिए, उही में लिखाए रथे, गृह कार्य में दक्ष, अइसे लिखाए रथे, दक्ष शब्द ल बोलत हंव, गृह कार्य में दक्ष। ओ लीप बहा डरे, धोना मांजना घलो कर डरे, रांध कर डरे, अंगाकर रोटी घलो बना डरे, अइसे। लखन श्री रामचंद्र की जय। लेकिन विचित्र बात ये हे, माता राम हो, तो हमन हिसाब लगाहू, बेटा अउ बहू भर के रात भर ल दुनिया मिलाथे ना, दुनिया मिलाथे। बेटा अउ बहू भर के, बेटी अउ दमांद भर के रास बरग ल मिलाथे। आज तक कोनो सास अउ बहू के रास बरग ल कहाँ मिलाए हे गा? जबकि हकीकत में वो बहू जेन आही वो घर ले, वो गांव ले, सास के हिसाब से। सास के ही मार्गदर्शन में ओला वहाँ सेटलमेंट होना हे, ठीक हे। अब वो बहू आही तेन ह नवा ख्यालात के, अउ वो बहू सास आवे तेन ह पुराना। पुराना ख्यालात के, ओकरे से तारी नहीं पटे सियान। हाँ, वो पढ़ंतिन हे, ये फिरंतिन हे। सास सस्ता ल जानथे, त बहू खस्ता ल जानथे। अंतर पहित नहीं बने। अंगाकर रोटी बना डरबे, अइसे किहिस एक दिन सास ह। तो अंगाकर रोटी कइसे बनाथे? गोरसी रोटी। तो कहूँ बनाए नहीं बपुरी, का जाने गा। पढ़ंतिन हे। तो शॉर्टकट में बताइस, पढ़ंतिन का जाने बनाए बर। कइसे बनाथे माँ? तो बताइस, सुपा ल मड़ा लेबे। पहले पिसान ल सान लेबे, सुपा ल मड़ा लेबे, तेकर बाद परसा पान, तेकर बाद कनकी पिसान, थपड़ देबे गोबर, छेना सही। फेर परसा पान। ते फेर परसा पान। ओकर बाद माँ, ओकर बाद ताने वो रमरमावत आगी माँ गोरसी ऊपर मड़ा देबे। वो सुपा सुद्धा मड़ा दिस होगा। बताए रहिस ओसने करिस करे बर ओहा, जेन पिसान पिसवा के लाए रहिस ना, वो सास ह पिसे रहिस ओला जांता म, घोरो घोरो, ये दे, छितका कुरिया म बाग गुर्रावय। सुपा ल मड़ा लिस, परसा पान ल मड़ा दिस, तेकर बाद पिसान ल अपन छेना थोप दिस, फेर परसा पान, ओकर बाद सुपा सुद्धा उही मड़ा दिस गा। न रोटी हाथ आइस, न सुपा हाथ आइस। लखन श्री रामचंद्र की जय। सास बहू के आज तक रास बरग कोनो नहीं मिलाए। प्रसंग आथे त बोलथंव, लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, आज राजा दक्ष के बेटी हे, है ना? अउ राजा दक्ष अउ भगवान शंकर में, शंकर भगवान में नहीं हो, राजा दक्ष हे, तेने भाव ला अपन हृदय में बसा ले रिहिस गा। मैं अध्यक्ष होथंव, मुखिया होथंव, ब्रह्म सभा में मोर दमांद होए के बाद भी मोर प्रणाम ओहा नहीं करिस। दुआ सलाम, नमस्ते, कुछ तो समझते, एमा उतर गयो। अउ झगरा जब भी शुरू होथे, त एके झन के नाम से झगरा शुरू होथे सियान। एके झन मछरी पूरा तरिया ला खराब करथे। देवता मन कहाथे ओला, राजा दक्ष ला, "हमन तो तोर सम्मान करेन भाई, हमन मस्तक झुकाएन, हाथ जोरे हन।" "नहीं, तुमन सम्मान करे तो वो एक साइड हे, वो मोर दमांद होथे, मैं ओकर ससुर होथंव, वो मोर काबर प्रणाम नहीं करिस?" एमा झगरा उठाए रिहिस। अउ इही बदला ले खातिर बर राजा दक्ष अपन घर में यज्ञ के आयोजन करे रिहिस अउ देवता मन ला नेवता दे रिहिस। अउ कार्ड में आखिरी में लिखाय रिहिस हे, आप लोग जब भी आएंगे ससम्मान, है ना, सपरिवार, हम स्वागत करते हैं, सपरिवार स्वागत कर रहे हैं, आप परिवार से पधारें और हमें सेवा करने का मौका प्रदान करें। लेकिन निवेदन है क्या, आप लोग जब भी आएंगे हमारे यहाँ, मेरे घर में, यज्ञ में, तो कृपया कैलाश पर्वत के ऊपर से ही होकर के आएंगे। ये टिप दे रहा है गा, हैं? माने 5 किलोमीटर के जगह में भले 55 किलोमीटर घूमे लग जाय तुमन ला, कैलाश पर्वत के ऊपर डहर ले होकर आहू अइसे, ताकि वो मोर दमांद देखे ना तुंहर विमान ला, गनगन गनगन सन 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 सन, तो वो भर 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 जाय वो। त अइसने कोनो यज्ञ करथे का? हैं, तामसी प्रवृत्ति में? नहीं, ये कलयुग हे, कलयुग में आदमी तामसी प्रवृत्ति में ही यज्ञ करथे। तामस यज्ञ करहि नर, ये लिखा है। ठीक, यज्ञ के आयोजन करिस, तीनों देवता ल नेवतिस, ब्रह्मा, विष्णु, महेश ला। अउ जेन तीनों देवता ल नेवतिही, हाँ, त ओकर यज्ञ कभी पूरा होबे नहीं करे। पंडाल में आगी लगहीच, प्रमाण है रामचरित मानस में, तहस नहस कर दिए जाही। देवता मन पढ़े, कृपया कैलाश पर्वत के ऊपर से होकर के आइए। काबर ओती ले बलाए जी? अरे तैं चल ना जी। अउ पेट्रोल डीजल दूहूं कहाथे। ओवर चार्ज जतका ही, ओला मैं वहन करहूं कहाथे। ताकि तुमन ला आवत देखे त ओ बइहा भूतहा ह अउ भर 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 बरे। त वो काय बरही गा? जेन दुनिया ल बार देथे तेन ह। हैं? जेन कामदेव जला सकथे, जेन कामदेव जला सकथे, ला दुनिया में कोनो आज तक न जलाए हे, न जला सके। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त माता सती कथा काबर नहीं सुनिस? उहू मेर कैलाश पर्वत में शंकर भगवान कथा कहाथे, हो सकथे कथा कहिहौं तेकर व्यथा ह दूर हो जाही। अइसे त वो गनगन गनगन सन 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 ए दे। अउ ये जेन घेराबंदी डलाए हे ना, ये बहुत जरूरी हे। ठंड के मौसम हे, ओकरो हिसाब से भी बहुत जरूरी। गर्मी के दिन होतिस तब के बात अलग हे, अउ थोड़ा खुला कर दे अइसे होतिस, हवा आही। ये दे, ये चाक चौबंद हे ये जगह, अउ अइसने जगह में कथा होथे। खुद ही अपन गाड़ी मोटर आवत जाथे, ओकर से कोई यहाँ भी व्यवधान उत्पन्न नहीं होवत हे। लेकिन माता सती के ध्यान हो, उही डहर चल दे, गनगन गनगन सन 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 बाजे त कथा म ओकर मन लगबे नहीं करिस। आधा चेत ह खेती म, आधा चेत ह रेती म, आधा चेत ह खेती म, आधा चेत ह पेटी म, शक्कर गंवा गे रेती म। अब कइसे करबे तैं? अउ धोवत उवत घलो नहीं बने। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, नवल छांदत घलो नहीं बने। ये स्थिति होगे सियान। भगवान शंकर ल पूछिस, लगे कहन हरि कथा रसाला, दक्ष प्रजेश भये तेहि काला। तो माता सती 87,000 साल ले पश्चाताप के अग्नि में जले हे, अउ मइके में गिस तो योग अग्नि में जले हे। योग विद्या के आचार्य भी माने गे हे ओला। योग विद्या जानत रिहिस माता सती ह, अउ योग विद्या के आचार्य माता शौरी ल माने गे हे। काबर? उहू ह योग अग्नि प्राण ल त्यागे हे, शरभंग ऋषि घलो ह, है ना, योग अग्नि में अपन शरीर ल त्यागे। अस कहि जोग अगनि तनु जारा। ये लिखा है, भयउ सकल मख हाहाकारा। हमें ओतके पढ़े हों कोनो पुस्तक में कि माता सती ह दोनों हाथ ऊपर करिस, हाथ ल जोरिस, सिर ऊपर करिस, अउ डेरी पांव के अंगूठा में धरती ल दबाए हे। अब वो योग अग्नि के जेन मंत्र हे, योग विद्या के जेन मंत्र हे, वो दू लाइन हे कि चार लाइन हे, मोला नहीं मालूम। पुस्तक में मैं अतके पढ़े हों कि दोनों हाथ जोड़ के सिर ऊपर करके, है ना, डेरी पांव के अंगूठा में धरती ल दबाए हे, भर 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 शरीर में आगी लग गे। लखन श्री रामचंद्र की जय। बोला, मैं अपन शैली में बोलत हों कि माता सती कथा नहीं सुनिस, नहीं सुनिस, तेकर सेती 87,000 साल ले कैलाश पर्वत म गुनिस अउ पश्चाताप के अग्नि में जलिस हो। का करत, का कर परेंव, दही भोरहा म कपसा बर आ कर परेंव। ठीक है, तब एती अब पछताए ले काय होही, जब चिरई दाना ला खा डरिस। आछे दिन पाछे गए, गुरु से किया न हेत, अब पछताए होत क्या, जब चिड़िया चुग गई खेत। ठीक है, सज्जनों, का करंव, का नहीं, कहाँ जाऊं, कहाँ नहीं, यही स्थिति रिहिस। तो सत्य ओला उसने बोलथंव मैं, शंकर भगवान समाधि लगा लिस अउ माता राम ह मइके में जाके शरीर में आगी लगा लिस। तो कथा नहीं सुनिस तेकर सेती बर गे, अउ माता सीता कथा सुनिस तेकर सेती उबर गे। अउ सीता माता कथा कइसे सुने हे? त ये जगह तुमन हमन ला देखत हव, अउ हमन तुमन ला देखत हन, ठीक हे। कुंभज ऋषि के आश्रम में, तो कुंभज ऋषि ल माता सती घलो देखत रहिसे, अउ सती माता ला कुंभज ऋषि घलो देखत रहिसे, आमने सामने रहिसे। वो तो आसन में बिठारे रहिसे गा। करि पूजा मुनि सुजस बखानी, अउ बोले अति पुनीत मृदु बानी। संग सती जग जननी भवानी, पूजे मुनि अखिलेश्वर ज्ञानी। दोनों झन के पूजा करे, शंकर भगवान अउ माता सती के। लेकिन एक अशोक वाटिका म कथा होइस, कितना विचित्र कथा होय। कहइया ऊपर में बइठे, कथा सुनने वाली माता सीता खाल्हे में बइठे, हो गे। अउ ये मेर कृष्णा बइठे हे, महाराज कोन मेर बइठे? अउ ऊपर में बइठे हो, ठीक हे। अउ सुनिया मन कति बइठथव? खाल्हे में बइठथव। लखन श्री रामचंद्र की जय। इही परंपरा हे, इही नीति हे, इही हे सिद्धांत हे। तो नीचे में बइठे के अर्थ का हे? तो कहने वाला अपन आप ला बड़े बना के कथा कहिथे, अउ सुनने वाला पूरा श्रोता समाज, माता पिता अपन आप ला छोटे बना के कथा सुनथे। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। हो गे? हाँ, अपन आप ला छोटे बना के कथा सुनथे, अउ सुन ले रतेन, अउ सुन ले रतेन, अउ सुन ले रतेन, जिज्ञासा बने रथे। उही ल मैं शुरू में बोले हंव कि खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो जियत भर कथा सुने के आस रहे। ठीक? तो हनुमान जी महाराज ह बेटा हे अउ सीता कोन हे? माँ हे। तो माँ खाल्हे में बइठे, बेटा ह ऊपर में कथा कहत हे। हनुमान जी जाते सार सीता ल देखे हे, देखि मनहि मन कीन्ह प्रणामा, बैठे बीच जाति निस जामा। देखि परम बिरहाकुल सीता, सो छन कपिहि कलप सम बीता। पति देव के बिरह अग्नि में माता सीता भर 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 बरत रहिसे, जरत रहिसे, भुंजावत रहिसे, लेसावत रहिसे, खुआर परत रहिसे। सज्जनो, हनुमान जी महाराज माता सीता ल देखत रहिसे, लेकिन माता सीता ह कथा कोन कहत हे तेन ला नहीं देखत रहिसे। वहां अइसना विचित्र कथा होय गा। अशोक वृक्ष के झुंझकुर में बइठे बइठे हनुमान जी कथा कहे।